तिरुचागड कत? आंध्र प्रदेशेर माइन चित्तूरु जिल्ला। ये चित्तूरु जिल्लार माइन छ जकोणो, अब काई कतो तिरुपति जिल्ला वेगी, अब सेपरेट वेताणी अगड़िया चित्तूरु जिल्लार माई वेती। तो ये चित्तूरु जिल्लार माई काई छ कन कतो तिरुचागड कन क जकोणो सात पाड़े पर एक तिरुचागड कन कतो छ, वत बालाजी देव छ, वो कलियुग दैवमज, ऊज रामुडु। ये विष्णु अवतारालेमा, 10 अवतारालेमा राम एक अवतार, कृष्ण एक अवतार, जू ई भी एक अवतार छ कताने केन वोन कच कोना। कजेर पच वो काई करच कतो, अरे, पेडतानंटे आता, कोडता कतो भयम, कतो घाला कन कतो केन तो आशा रच न, अन वो तो मळच कन केते कम काई लाग कन कतो वोने खुश वेजा। खुश वेजा तने काई करे कतो, वोतेती अब, वो तो दर्शनम वर्शनम करले, वो तो से दर्शन करले तने, वोतेती अब निकळे। निकळताने काई करे कन कतो, सात पाड़ेन पूंजा। सात पाड़ेन पूंजा जना अब तो मेटल दारी छ, अब रोडे छ जायेन, जना हनो काई रेनी, बेला भावेटी ती एवडी ओवडी करतानी, वो सात पाड़ेर गटलान पूंजा।